अरे देख तो टीवी ला। ठीक है भैया। ये कल जुहर मिल पाही, आज के डेट में नहीं बन पावे, कल जुहर ले जाहू एला। काबर? काम ज्यादा हे एमा, मोर पास पहली से दू तीन ठे टीवी हे, कल के डेट में ले जाहू दाऊ जी। ऐसे का? कल तो मिल जी ना? अरे बिल्कुल, आप मन तो घर के आदमी हो, कल के डेट में दे दूँ जी। चल ठीक है, मैं कल आत हूँ। ठीक है। बन गया का मोर टीवी ह? अरे बने करे से आगे से ने, मैं तो योग वगैरह, एसटी वगैरह खराब हे एमा, नहीं बन पावे हे। सही में नहीं बन पाही? तोला यकीन नहीं होही मोर ऊपर ना, तो कोई भी दुकान में ले जा सकत हो एला। तो का करे जाए एखर? एक काम करो, एला तरिया म सरो दो। ते एक काम कर, तहीं जाके सरो देबे। ठीक। बेटा, कैसे बैठे हस ए करा? जा न ओ, टीवी बन गे होही, ओला धर के ले आ न। अरे कहाँ लाओं, टीवी ह बिगड़ गे हे। अच्छा, त ऐसे कर, जा ओकर करा नावा टीवी धर के ले आनबे। अउ पैसा ल कबे के मोर खाता म लिख दी। ले ठीक है। भैया, नया टीवी लेना रहिस, मिल जाही का? नया टीवी तो नहीं है मोर पास, सेकंड हैंड टीवी हवे, कबे त दिखा दूं। हाँ, ले त दिखा दे भैया। हाँ, ले ठीक है, दिखात हूँ। एक नंबर टीवी है, काली अभी बनाए हों, मस्त हवे। टीवी त मस्त लगत हे, कतेक पड़ही भैया ये? ये 2000 के पड़ जाही भैया। ले इही ल डन कर दे। ले ठीक है, मैं खड्डा लेके आत हूँ। हाँ, हाँ। अरे, तहूँ टीवी बनवाए हस का? ए दे, सेकंड हैंड टीवी ले आए रहेंव भैया। यहाँ सेकंड हैंड टीवी तको मिलथे का? ए दे, अभीचे देखाइस हे भैया। यही टीवी है? हाँ। ये तो मोर टीवी कस लगथे यार। पैसा ला फोन पे करबे कि कैश देबे? अरे सर, इसने करथे कोनो घर के आदमी संग?